अभी तक मेरे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कर दें और नोटिफिकेशन बेल को प्रेस कर दें। अरे मत पूछ रे, हमार बहुत इमरजेंसी बा। हम जा तनी इज्जत घर। हमहू चलबो। तू का करे चल बे? हमार इमरजेंसी बा तो तू का करे चल बे? हमहू देखले रह तबे न जाई इज्जत घर। तू का करे चल बे? उ इज्जत घर में खाली एगो आदमी जानो। कौन ऐसा इज्जत घर बाकी खाली ओकरा में एगो ही आदमी जानो। चला तनी हमहू देखी त उ कैसन इज्जत घर बा। ना मन बे तो चल, बाकी गेटे पर खाड़ है। ना इज्जत घर में हमहू चलब। अरे पागल, उ इज्जत घर है, ओकरा में हल्ला गुल्ला ना होला। तू का करे पैबे? ओमा खाली एगो आदमी जाना। धीरे से काम निकाल के और धीरे से बहरी निकल जाना। ओमा खाली इमरजेंसी वाला काम होला। तोरो इमरजेंसी बा? हां हो चाचा, हमरो एगो कागज बा देखावे के बा। रोज रामगढ़ जातानी, बाकी ओकरा में इतना भीड़ बा कि कमवे नहीं के होत। ठीक बा, चल। एजे रुक, हम अपन इमरजेंसी काम क के आवतानी। ठीक बा। कोई कुछ कही तो कहीं जाइए मत। आ महंगा महंगा सेंट महकी तो सूंघत रहिए, काहे कि ए इज्जत घर में खाली महंगा महंगा सेंट आवेला। ई सेंट खाली सरकारी ह, केनियो ना मिली। ठीक बा ना? ठीक बा चाचा, तू जा। इतना पूर्वक मत समझा। अगर ज्यादा महंगी तो हम अपन जेबी में भर के गांव देहात में ले जाके महंगा रेट से बेच दे। ठीक बा, भर ली है, हम जातनी। ऐसन सेंट हम कहीं नहीं की देखले। जल्दी पैकेट में भर दो। अरे भर जाओ, ये भर गई। 1000 के काम हो गई। ओह नो! 500 का हेमा के बेचा। 500 का हेमा के मैल बेच के मजा उड़ाई। जो अपन इमरजेंसी काम कर ले। कहो चाचा, ये तो हग्गे वाला घर। तू कहत रह इज्जत घर। नइखे जानत इज्जत घर एकरे के कहल जाला। आज ले नइखे जानत त जान जो, इज्जत घर ये है। जाके सबके बता दिए कि इज्जत घर कैसन होला। भाई लोग, जे ना जानत होई इज्जत घर तो आज ले जान जाई कि इज्जत घर के कहल जाला। इज्जत घर ये है। प्लीज भाई लोग, हमार वीडियो अच्छा लगी तो लाइक शेयर करी और सब्सक्राइब करी।